ओम श्री गणेशाय नमः। हनुमान तांडव स्तोत्र। भजे शमीर नंदनम सुभक्त चित्तरंजनम दिनेश रूप भक्षकम समस्त भक्त रक्षकम सुकंठकार्य साधकम विपक्ष पक्ष बाधकम समुद्र पारगामिनम नमामि सिद्धिकामिनम सुसंकितं सुकंठभुक्तवान् हि यो हितं वचस्त्वमाशु धैर्यमाशवातयो भयं कदापि न इतिं प्लवङ्गनाथ भासितं निशम्य वानराधिनाथ आपशं तदा स रामदूतयाश्रयः सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सौन्दरीं निजांसयुग्ममास्थितौ कृतौ हि कौशलाधिपौ कपीशराजसन्निधौ विदेहजेशलक्ष्मणो शमे शिवं करोत्वरम् सुशब्दशास्त्र पारगं विलोक्य रामचन्द्रमां कपीशनाथ सेवकं समस्तनीतिमार्गमम् प्रशस्य लक्ष्मणं प्रति प्रलम्ब बाहुभूषितः कपीन्द्रशङ्खमाकरोत्स्वकार्यसाधकः प्रभु प्रचण्डवेगधारिणं नगेन्द्रगर्वहारिणं फणीशमातिगर्वहृदिशास्यवासनाशकृत् विभीषणेन शुङ्खकृद्विदेहजातितापहृत्सुकण्ठकार्यसाधकं नमामि यातुधातकम् नमामि पुष्पमौलिनं सुवर्णवर्णधारिणं गदायुधेन भूषितं किरीटकुण्डलान्वितम् सुपुच्छगुच्छतुञ्चलङ्कदाहकं सुनायकं विपक्षपक्षराक्षसेन्द्रशर्ववंशनाशकम् रघुत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणं प्रियं दिनेशवंशभूषणस्य मुद्रिका प्रदर्शकम् विदेहजातिशोकतापहारिणं प्रहारिणं सुसूक्ष्मरूपधारिणं नमामि दीर्घरूपिणम् नभस्वदात्मतात्मजेन भास्वता त्वया कृता महासहायता यया द्वयोर्हितं बभूत् स्वकृत्यतः सुकंठ आपतारकां रघुत्तमो विदेहजां निपात्य बालिनं प्रभुस्ततो दशाननं खलम् इमस्तवं कुजोहिनं यः पठेत् सुचेत् तथा नरः कपीशनाथ सेवको भुनक्ति सर्वसम्पदः प्लवंगराज सत्कृपा कटाक्ष भाजनः सदा न शत्रुतो भयं भवेत् कदापि तस्य नुस्वितः भजे शमीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकं सुकण्ठकार्यसाधकं विपक्षपक्षबाधकं समुद्रपारगामिनं नमामि सिद्धिकामिनम् सुसंकितं सुकण्ठभुक्तवान् हि यो हितं वचस्त्वमाशु धैर्यमाशवातयो भयं कदापि न इतिं प्लवङ्गनाथ भासितं निशम्य वानराधिनाथ आपशं तदा स रामदूतयाश्रयः सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सौन्दरीं निजांसयुग्ममास्थितौ कृतौ हि कौशलाधिपौ कपीशराजसन्निधौ विदेहजेशलक्ष्मणो शमे शिवं करोत्वरम् सुशब्दशास्त्र पारगं विलोक्य रामचन्द्रमां कपीशनाथ सेवकं समस्तनीतिमार्गमम् प्रशस्य लक्ष्मणं प्रति प्रलम्ब बाहुभूषितः कपीन्द्रशङ्खमाकरोत्स्वकार्यसाधकः प्रभु
प्रचण्डवेगधारिणं नगेन्द्रगर्वहारिणं फणिशमातिगर्वहृदिशास्यवासनाशकृत् विभीषणेन शुङ्खकृद्विदेहजातितापहृत्सुकण्ठकार्यसाधकं नमाम्ययातुधातकम् नमामि पुष्पमौलिनं सुवर्णवर्णधारिणं गदायुधेन भूषितं किरीटकुण्डलान्वितम् सुपुच्छगुच्छतुञ्चलङ्कदाहकं सुनायकं विपक्षपक्षराक्षसेन्द्रशर्ववंशनाशकम् रघुत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणं प्रियं दिनेशवंशभूषणस्य मुद्रिका प्रदर्शकम् विदेहजातिशोकतापहारिणं प्रहारिणं सुसूक्ष्मरूपधारिणं नमामि दीर्घरूपिणम् नभस्वदात्मतात्मजेन भास्वता त्वया कृता महासहायता यया द्वयोर्हितं बभूत्स्वकृत्यतः सुकण्ठ आपतारकां रघुत्तमो विदेहजां निपात्य बालिनं प्रभुस्ततो दशाननं खलम् इमस्तवं कुजोहिनं यः पठेत् सुतेत् तथा नरः कपीशनाथ सेवको भुनक्ति सर्वसम्पदः प्लवंगराज सत्कृपा कटाक्ष भाजनः सदा न शत्रुतो भयं भवेत् कदापि तस्य नुस्वितः भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् सुकण्ठकार्यसाधकं विपक्षपक्षबाधकं समुद्रपारगामिनं नमामि सिद्धिकामिनम् सुशङ्कितं सुकण्ठभुक्तवान् हि यो हितं वचस्त्वमाशु धैर्यमाशवातयो भयं कदापि न इतिं प्लवङ्गनाथ भासितं निशम्य वानराधिनाथ आपशं तदा शरामदूतयाश्रयः सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सौन्दरीं निजांशयुग्ममास्थितौ कृतौ हि कौशलाधिपौ कपीशराजसन्निधौ विदेहजेशलक्ष्मणो शमे शिवं करोत्वरम् सुशब्दशास्त्रपारगं विलोक्य रामचन्द्रमां कपीशनाथ सेवकं समस्तनीतिमार्गमम् प्रशस्य लक्ष्मणं प्रति प्रलम्ब बाहुभूषितः कपीन्द्रशङ्खमाकरोत्स्वकार्यसाधकः प्रभु प्रचण्डवेगधारिणं नगेन्द्रगर्वहारिणं फणिशमातिगर्वहृदिशास्यवासनाशकृत् विभीषणेन शुङ्खकृद्विदेहजातितापहृत्सुकण्ठकार्यसाधकं नमाम्ययातुधातकम् नमामि पुष्पमौलिनं सुवर्णवर्णधारिणं गदायुधेन भूषितं किरीटकुण्डलान्वितम् सुपुच्छगुच्छतुञ्चलङ्कदाहकं सुनायकं विपक्षपक्षराक्षसेन्द्रशर्ववंशनाशकम् रघुत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणं प्रियं दिनेशवंशभूषणस्य मुद्रिका प्रदर्शकम् विदेहजातिशोकतापहारिणं प्रहारिणं सुसूक्ष्मरूपधारिणं नमामि दीर्घरूपिणम् नभस्वदात्मतात्मजेन भास्वता त्वया कृता महासहायता यया द्वयोर्हितं बभूत्स्वकृत्यतः सुकण्ठ आपतारकां रघुत्तमो विदेहजां निपात्य बालिनं प्रभुस्ततो दशाननं खलम् इमस्तवं कुजोहिनं यः पठेत् सुतेत् तथा नरः कपीशनाथ सेवको
भुनक्ति सर्वसम्पदः प्लवंगराज सत्कृपा कटाक्ष भाजनः सदा न शत्रुतो भयं भवेत् कदापि तस्य नुस्वितः भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकं सुकण्ठकार्यसाधकं विपक्षपक्षबाधकं समुद्रपारगामिनं नमामि सिद्धिकामिनम् सुसंकितं सुकण्ठभुक्तवान् हि यो हितं वचस्त्वमाशु धैर्यमाशवातयो भयं कदापि न इतिं प्लवङ्गनाथ भासितं निशम्य वानराधिनाथ आपशं तदा स रामदूतयाश्रयः सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सौन्दरीं निजांसयुग्ममास्थितौ कृतौ हि कौशलाधिपौ कपीशराजसन्निधौ विदेहजेशलक्ष्मणो शमे शिवं करोत्वरम् सुशब्दशास्त्रपारगं विलोक्य रामचन्द्रमां कपीशनाथ सेवकं समस्तनीतिमार्गमम् प्रशस्य लक्ष्मणं प्रति प्रलम्ब बाहुभूषितः कपीन्द्रशङ्खमाकरोत्स्वकार्यसाधकः प्रभुः प्रचण्डवेगधारिणं नगेन्द्रगर्वहारिणं फणिशमातिगर्वहृदयशास्यवासनाशकृत् विभीषणेन शुङ्खकृद्देहजातितापहृत्सुकण्ठकार्यसाधकं नमामि यातुधातकम् नमामि पुष्पमौलिनं सुवर्णवर्णधारिणं गदायुधेन भूषितं किरीटकुण्डलान्वितम् सुपुच्छगुच्छतुञ्चलङ्कदाहकं सुनायकं विपक्षपक्षराक्षसेन्द्रसर्ववंशनाशकम् रघुत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणं प्रियं दिनेशवंशभूषणस्य मुद्रिका प्रदर्शकम् विदेहजातिशोकतापहारिणं प्रहारिणं सुसूक्ष्मरूपधारिणं नमामि दीर्घरूपिणम् नभस्वदात्मतात्मजेन भास्वता त्वया कृता महासहायता यया द्वयोर्हितं बभूत् स्वकृत्यतः सुकण्ठ आपतारकां रघुत्तमो विदेहजां निपात्य बालिनं प्रभुस्ततो दशाननं खलम् इमस्तवं कुजोहिनं यः पठेत् सुचेत् तथा नरः कपीशनाथ सेवको भुनक्ति सर्वसम्पदः प्लवंगराज सत्कृपा कटाक्ष भाजनः सदा न शत्रुतो भयं भवेत् कदापि तस्य नुस्वितः भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकं सुकण्ठकार्यसाधकं विपक्षपक्षबाधकं समुद्रपारगामिनं नमामि सिद्धिकामिनम् सुसंकितं सुकण्ठभुक्तवान् हि यो हितं वचस्त्वमाशु धैर्यमाशवातयो भयं कदापि न इतिं प्लवङ्गनाथ भासितं निशम्य वानराधिनाथ आपशं तदा स रामदूतयाश्रयः सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सौन्दरीं निजांसयुग्ममास्थितौ कृतौ हि कौशलाधिपौ कपीशराजसन्निधौ विदेहजेशलक्ष्मणो शमे शिवं करोत्वरम् सुशब्दशास्त्रपारगं विलोक्य रामचन्द्रमां कपीशनाथ सेवकं समस्तनीतिमार्गमम्
प्रशस्य लक्ष्मणं प्रति प्रलम्ब बाहुभूषितः कपीन्द्र शङ्खमाकरोत् स्वकार्यसाधकः प्रभु प्रचण्ड वेगधारिणं नगेन्द्रगर्वहारिणं फणिशमातिगर्वहृदयशास्य वासनाशकृत् विभीषणेन शुङ्खकृद्देहजातितापहृत्सुकण्ठकार्यसाधकं नमाम्ययातुधातकम् नमामि पुष्पमौलिनं सुवर्णवर्णधारिणं गदायुधेन भूषितं किरीटकुण्डलान्वितम् सुपुच्छगुच्छतुञ्चलङ्कदाहकं सुनायकं विपक्षपक्षराक्षसेन्द्रशर्ववंशनाशकम् रघुत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणं प्रियं दिनेशवंशभूषणस्य मुद्रिकाप्रदर्शकम् विदेहजातिशोकतापहारिणं प्रहारिणं सुसूक्ष्मरूपधारिणं नमामि दीर्घरूपिणम् नभस्वदात्मतात्मजेन भास्वता त्वया कृता महासहायता यया द्वयोर्हितं बभूत् स्वकृत्यतः सुकण्ठ आपतारकां रघुत्तमो विदेहजां निपात्य बालिनं प्रभुस्ततो दशाननं खलम् इमस्तवं कुजोहिनं यः पठेषु चेत् तथा नरः कपीशनाथ सेवको भुनक्ति सर्वसम्पदः प्लवंगराज सत्कृपा कटाक्ष भाजनः सदा न शत्रुतो भयं भवेत् कदापि तस्य नुस्वितः भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकम् सुकण्ठकार्यसाधकं विपक्षपक्षबाधकं समुद्रपारगामिनं नमामि सिद्धिकामिनम् सुशङ्कितं सुकण्ठभुक्तवान् हि यो हितं वचस्त्वमाशु धैर्यमाशवातयो भयं कदापि न इतिं प्लवङ्गनाथ भासितं निशम्य वानराधिनाथ आपशं तदा शरामदूतयाश्रयः सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सौन्दरीं निजांसयुग्ममास्थितौ कृतौ हि कौशलाधिपौ कपीशराजसन्निधौ विदेहजेशलक्ष्मणो शमे शिवं करोत्वरम् सुशब्दशास्त्रपारगं विलोक्य रामचन्द्रमां कपीशनाथ सेवकं समस्तनीतिमार्गमम् प्रशस्य लक्ष्मणं प्रति प्रलम्ब बाहुभूषितः कपीन्द्र शङ्खमाकरोत् स्वकार्यसाधकः प्रभु प्रचण्ड वेगधारिणं नगेन्द्रगर्वहारिणं फणिशमातिगर्वहृदयशास्य वासनाशकृत् विभीषणेन शुङ्खकृद्देहजातितापहृत्सुकण्ठकार्यसाधकं नमाम्ययातुधातकम् नमामि पुष्पमौलिनं सुवर्णवर्णधारिणं गदायुधेन भूषितं किरीटकुण्डलान्वितम् सुपुच्छगुच्छतुञ्चलङ्कदाहकं सुनायकं विपक्षपक्षराक्षसेन्द्रशर्ववंशनाशकम् रघुत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणं प्रियं दिनेशवंशभूषणस्य मुद्रिकाप्रदर्शकम् विदेहजातिशोकतापहारिणं प्रहारिणं सुसूक्ष्मरूपधारिणं नमामि दीर्घरूपिणम् नभस्वदात्मतात्मजेन भास्वता त्वया कृता महासहायता यया द्वयोर्हितं बभूत् स्वकृत्यतः सुकण्ठ आपतारकां रघुत्तमो विदेहजां निपात्य बालिनं प्रभुस्ततो दशाननं खलम्
इमस्तवं कुजोहिनं यः पठे सुते तथा नरः कपीशनाथ सेवको भुनक्ति सर्वसंपदः प्लवंगराज सत्कृपा कटाक्ष भाजन सदा न शत्रुतो भयं भवेत् कदापि तस्य नुस्वितः